जोहार संगवारी हो, मोर कामेश के नवा ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हे। तो देखो संगवारी हो, हमन अभी दीपावली के लक्ष्मी पूजा के अभी तैयारी करत हन। त अभी मोर कामेश बेटा ल देखो कैसे तैयार होगे हवय, ओकर पापा भी अभी मुंह कान धो के रेडी होगे हे। और कामेश बस अभी नवा कपड़ा पहने संगवारी हो, हमन कल पहिनबो। और मोर कामेश ला देख कैसे दिखत हवय। और अभी हमन पूजा के सामान ओदे हवय, रखाए हवय, आप मन देख सकथो। अभी तैयारी करत हन और वही जगह पूजा पाठ करबो संगवारी हो। त मोर ब्लॉग में बने। तो देखो संगवारी हो, कामेश ला कैसे अभी पूजा पाठ के सामान ला कैसे करत हवय, ओला वो जो बोलथे ना धरे वाला, वही ला बत्ती ला निकालत हे कामेश ह। ए बेटा, बदमाशी नहीं करे। देख संगवारी हो, झिल्ली ला निकालत हवय, अपन ह पूजा पाठ करूँ करके शायद बैठत हे, है ना बेटा? कामेश, एती देख तो। ए कामेश, लल्ला, ए कामेश, या। देखो संगवारी हो, सबला निकालत हवय, गंगा जल ला शायद धरे हे ओदे, है ना बेटा? त संगवारी हो, हमन ह पूजा करे बर बैठ गे हन। ये जगह में हमन मोबाइल ला रख दे हन। कामेश बहुत परेशान करत रहिस हे, अउ एमा हमन ह गाना बजा के पूजा करत रहेन, तेकर वजह से हमन ह एकर आवाज ला आप मन ला नहीं सुना सकन, काबर कि कॉपीराइट आ जाथे गाना अगर चलही त। त कामेश ला देखो कतना परेशान करत हे, वो बहुत रोवत रहिस हे, अउ ओकरो आवाज आप मन ला सुनाई नहीं देत होही। ये देखो बगल में मैं मोबाइल ला रख के यहाँ पर पूजा करत रहे हूँ, अउ कामेश हा एकदम परेशान करत अभी भी। हमन तो अब्बड़ टाइम ले ओकरे वजह से पूजा हमारा मन के लेट होवत रहिस। अब माता जी के आरती शुरू करे हन। अब देखो संगवारी हो, कैसे पूजा पाठ करथन। हमर पहली पूजा पाठ हरे संगवारी हो। शादी के बाद हमन हा पहली बार ये पूजा पाठ करत हन, काबर कि पिछले साल हमन हा दिवाली नहीं मना पाहन। हमर बेटा के जन्म होय रहिस हे वही 8 नवंबर के, ओकर बाद दिवाली आ रहिस 16 तारीख के आसपास में, एकर वजह से हमन हा दिवाली नहीं मना पाए रहे। अब माता जी ला हार चढ़ाहन, अउ कामेश ला पीछे देखो कैसे एकदम रोवत हे, एती जात कभी ओती जात संगवारी हो, बहुत ज्यादा ही परेशान कर दे रहिस। ओकर पापा ओती धरत हवय ओला, देखो आप मन। अउ मैं ह ओती माता जी पे ध्यान देत हूँ पूजा पाठ में। संगवारी हो, ये हा मोबाइल बर रोवत, देखो कैसे कैमरा जो चालू करे हो ना, ट्राइपॉड रखे हो, वही में जावत बार बार, वो मोबाइल चाहिए एला, वो ट्राइपॉड चाहिए खेले बर, ओकरे बर बहुत रोवत रहिस हे। त मैं यही मेरन वीडियो ला लास्ट कर देव संगवारी हो। त हमर मन के भी ब्लॉग ला सपोर्ट करू संगवारी हो, हमरो मन के वीडियो पसंद आथे त लाइक करू, शेयर करू, सब्सक्राइब भी करू, काबर कि हमर कामेश बेटा के नाम से ब्लॉग चैनल है, अउ आगे चल के हमर कामेश बेटा हा ये ब्लॉग चैनल ला संभालही। त संगवारी हो, हमर पूजा हा ये दे भोग लगात हों दिया, पहले फूल ला रख लेथों संगवारी हो, फिर ओकर बाद दिया ल मढ़ाहूँ मैं हा। फिर ओकर बाद दिया ल मढ़ा के ओला भोग लगाहूँ संगवारी हो। अउ मोर वीडियो ओला नीचे में रख देहूँ संगवारी हो। अब छोटे दिया ला मढ़ाहूँ संगवारी हो। त मोर ब्लॉग में अतने ही संगवारी हो, अउ मिलथन हमन नेक्स्ट वीडियो में। तब तक जय जोहार, जय छत्तीसगढ़, अउ मया दुलार बनाए रखो।